Right to equality, right to freedom है हमनी के जोनटा फंडामेंटल राइट्स में है इस सिस्टम टा। लेकिन फ्रीडम ऐसा right to freedom बोलकुन आहे बोलकुन के हमें जखबी गोली मार देबोई। इतना ही बोलना चाहेगा अरुणाचल सरकार को कि हम लोग कोई रिफ्यूजी नहीं है जो कि फायरिंग हम लोग को किया है। This is not fair, क्योंकि हम लोग एक इंडियन है और हम लोग का प्रेसिडेंट द्रौपदी मुर्मू हम लोग का बैठा हुआ है। हम लोग का जाति होकर भी हम लोग का प्रेसिडेंट वहाँ में बैठा है। सरकार बनाने वाला कौन होता है? हम लोग होता है। कौन होता है? हम लोग होता है। हम लोग कोई रिफ्यूजी हम लोग नहीं है जो कि हम लोग का यहाँ में ऐसा अत्याचार हम लोग का साथ में हो रहा है। हम लोग को जस्टिस हम लोग को चाहिए full and final. People है, कोई रिफ्यूजी हम लोग नहीं है। हम इतना ही हम बोलना चाहता है सरकार से कि हम लोग का साथ में ऐसा न्याय इंसाफी नहीं होना। हम लोग का आदिवासी 1937 में हम लोग का यहाँ में नामसाई में हम लोग आया है। इंडिया आजाद होने से पहले हम लोग यहाँ में आया है कि नहीं? और हम लोग को क्या, हम लोग को यहाँ में बांग्लादेश से, चाइना से, कहीं से हम लोग नहीं आया। इंडिया का है हम लोग, इंडिया का। इतना ही हम बोलना चाहते हैं। जोहार सबको के और मोला सुन वीडियो में और मन स्वागत है। कसना और मन आया प्रारंभ बढ़िया है बा। मैं कामरोज कंडोलना और मोर वीडियो में और मन के स्वागत कर रहा था। तो मैं एक वीडियो शुरू नहीं करा गया और मन के रिक्वेस्ट कर रहा था, प्लीज वीडियो का फास्ट लेकिन लास्ट तक बनल रहा। काली के आज बहुत जरूरी हमने के आदिवासी सोसाइटी के बारे में बात करी जाती, यानी कि हमने के आदिवासी के रूप रे गोली मारल जाए। हमने के आदिवासी भाई मान के गोली मार हॉस्पिटल में एडमिट है, उमान के लगे वीडियो जरूरी वीडियो बनल जाते है और रावरे मान लगे बहुत जरूरी है। काली आज ये वीडियो के देख कुन रावरे मान नहीं बुझबा तो केखनो बुझे वाला नहीं खा। ऐसा ने गोली मार कुन हमें के फेंक देबेन, ऐसा ने गोली मार कुन हॉस्पिटल में एडमिट कर देबेन, ऐसा ने बागान के पता के बागान के गाछ के उखड़ा कुन फैक्ट्री बना देबेन, ऑफिस बना देबेन, लेकिन हमें कोनो करेक्ट नहीं पारबो। सका लेकिन वीडियो का फास्ट लेकिन लास्ट तक बनल रहा। तो आज हम बातचीत करबो नामसाई डिस्ट्रिक्ट के बारे में। नामसाई डिस्ट्रिक्ट जहाँ की अरुणाचल में पड़ेला, 300 के अगर सामने नामसाई डिस्ट्रिक्ट से पड़ेला और वो नामसाई डिस्ट्रिक्ट में हमने के आदिवासी मन भी रहे ना, और हमने के 30% आदिवासी मन हुआ रहे नामसाई डिस्ट्रिक्ट में रहे ना। और वो हुआ नामसाई ई जोनटा घटना के बोला थो, ये घटना रहा 13 जनवरी के रखे, माने 5-6 दिन के आगे अगर घटना है के जहाँ की हमने के नामसाई डिस्ट्रिक्ट के आदिवासी भाई मन के रात 11 बजे के आसपास में गोलियां मारल जाए, गोली मारल जाए। ठीक है, मैं कहानी की उतना ना जानो, लेकिन जहाँ तक मैं न्यूज़ मन से रिपोर्ट मिल है, जहाँ से न्यूज़ के जरिए मैं ना कहानी के सुन हो कि कोनो पर्सनल इशू रहे या कहाँ पिकनिक खात रहन, অলপ तो तर्का तर्की होए के कारण से खामसी ट्राइबल के छोकरा मन, खामसी ट्राइबल के छोकरा मन के जान छोकरा मन हमने के आदिवासी के रूप रे অলপ तो जस्ट पर्सनल काजे रहे, तर्का तर्की होत रहन, तर्का तर्की में हमने के खामसी ट्राइबल के छोकरा मन हमने के आदिवासी के रूप रे गुलियालन। जहाँ के रावण वीडियो मन के देख पाता, रावण के मैं छोटा छोटा क्लिप देखाई कोशिश करा था, रावण देखा ये हॉस्पिटल के कॉटेज के এটা ई कॉटेजटा हॉस्पिटल के कॉटेज के और मन बेड में लेटल के मन के गोड़ में गोली लगी, के मन के छाती में गोली लगी है, के मन के हाथ में गोली लगी है, के मन के दावली से, जहाँ की उमन अरुणाचल में जोनटा उमन के ट्रेडिशनल से दावली से कटल जाए, गोली मारल जाए। लेकिन भी जे मन गोली मारलन उमन के, जे मन गोली मारलन खामसी ट्राइबल के छोकरा मन, जोन छोकरा मन मार रहन, हाँ, जे ई कांड काय रहन उमन के एखन तक सजा या मन के जेल एखन तक, लेकिन उमन अरेस्ट नहीं हुए, ईसान हमें के न्यूज़ मिला थे। ठीक है, तो हमने के यूट्यूबर ऐसे यूट्यूबर आए ऐसे मैं आदिवासी स्टूडेंट ऐसे आदिवासी यूथ होई कुन हमने के बाटे से एक अनुरोध रहा कि जो भी ऐसा कांड किया है, जो भी हो, चाहे वो खामसी हो, बट जो भी ये कांड किया है एटलीस्ट वो लोग सजा मिलना चाहिए, एटलीस्ट वो लोग सजा मिलना चाहिए। आज हम लोग का देश को माना जाता है we are freedom, freedom country, ऐसे फ्रीडम ना हमने फ्रीडम राइट है, ये फ्रीडम राइट है बिल्कुल ये अधिकार नहीं कि हम लोग जिसको भी गोली मार देगा नहीं। Right to equality, right to freedom है हमने के जोनटा फंडामेंटल राइट्स में है इस सिस्टम टा। लेकिन फ्रीडम ऐसा right to freedom बिल्कुल है बिल्कुल कि हमें जखो भी गोली मार देबो, এটা का बात होला। आज हमने के देश में, आज हमने के भारत में हमने के प्रेसिडेंट आदिवासी एक प्रेसिडेंट है ना महिला जने के द्रौपदी मुर्मू, हमने के आदिवासी प्रेसिडेंट है के। और आज जो देश में आदिवासी प्रेसिडेंट होवाल बच्चे भी हमने के आदिवासी के दिन दहाड़े 11 बजे रात गोली मार देना और मन के अरेस्ट नहीं होए ना, का কথা हलो किटा। हमने के आदिवासी जल जंगल जमीन से जोड़ा, लेकिन हमने के आदिवासी ईसान हथियार उठा नहीं जानन। ठीक है, हमने के आदिवासी ठिन बहुत हथियार है, तीर है, धनुक है, दाउलिया है, कटारिया है, सब कुछ है हमने के आदिवासी ठिन। लेकिन हमने के आदिवासी केखान उठा के लागियल केखान नहीं उठा भाल से जाने ना। लेकिन आज जोनटा दादा मन, जोनटा स्टूडेंट मन, जोनटा हमसी ट्राइबल के यूनियन मन कर ले, यूथ मन कर ले, वो अच्छा नहीं किया। जो भी किया है उसको सिर्फ हम लोग से यही अनुरोध है, यही रिक्वेस्ट है कि उन लोग का सजा होना चाहिए, जल्द से जल्द सजा होना चाहिए और कुछ नहीं चाहते हम लोग। हमें बेसी नहीं बोल रहा, हमारा प्रशासन से, हम लोग का प्रशासन से, जो पुलिस वुलिस से, वो लोग से यही रिक्वेस्ट है कि जो भी ये कांड किया है, जो भी वो हम लोग का भाई लोग का ऊपर में, जो भी भाई आदिवासी भाई लोग का ऊपर में अटैक किया है, गोली मारा है, दाव से काटा है, वो लोग का ऊपर में वो लोग को सजा मिलना चाहिए। बस हम लोग यही ऐसे ऐसे आदिवासी ऐसे इंडियन हम लोग यही सब आप लोग से रिक्वेस्ट करना चाहते हैं, सिर्फ यही रिक्वेस्ट करना चाहता है। तार पाछे आरो एक मेन बात मैं रावण मन के चाहते जे माने वीडियो मन के देखा था, হয় पर और मन के मन छोड़ कुन चल गेला, जे माने गोली मारन मारे देना, बिला आदिवासी मन गोली मारन, हमार गांव के आदिवासी मन के तो गोली नहीं मारन। सगर और मन उसन कहा था। लेकिन अगर आरो मन ई सोच को नहीं वीडियो को स्किप करके चल जबा, ई सोच को नहीं वीडियो को नहीं देखबा, ई सोच को नहीं वीडियो को शेयर नहीं करबा, होले आज आरो मन से भोको और आरो मन के माने ई बुद्धू वाला चीज और दुनिया में क्यों नहीं खेन। बेलेग जाति के जुदी कोनो जाति के जुदी गुलिया ना और एकटा गुली मार दिलो मन कितना आंदोलन करन, कितना आगुन जलान, कितना प्रोटेस्ट करन, आरो मन के कोनो दिमाग है कि ना ओटा मोई नहीं जानो ना, ठीक है। सो क्या लगे मैं आरो मन से एड रिक्वेस्ट करा था, आरो मन प्लीज एटलीस्ट ये वीडियो के शेयर करा अपन भाई बहन मन, एटलीस्ट दुई जन मन शेयर करा ताकि ये चीज मन मन जाने के पारबन और आरो शेयर करबे मन। आज शेयर नहीं करबो, आज हमें दूसरा के नहीं भेजबो तो बेले कर क्यों हमें के शेयर करे वाला नहीं खेन, उल्टा हमें के ऐसा ना गुलिया मार कुन बागान से खेदा बेन, गांव से खेदा बेन, का का आड़ी बाड़ी भाषण दे कुन, का का आड़ी बासी आड़ी बाड़ी बनाबो हैन कर कुन मारा पीटा करुन करबेन और हमें चुपे के चुपे रह जबो। आज मोर आरो मन के चिल्लाय कुन का तो काली के रावरे मन हमने के वीडियो मन के नहीं देखा, अरे नहीं देखा फालतू वीडियो मन के नहीं देखा, लेकिन এটা जरूरी वीडियो है क्या। 7 जन 8 जन हमने के आदिवासी घायल है हॉस्पिटल में भाई मन निजे सोचा। आज यदि रारो में उठा पड़ोसी रहता, रारो में भाई देता रहता खोले कर क्या करता। वीडियो का शेयर कर रहा ज्यादा से ज्यादा ताकि उमन भी जानबेन, जे मन नहीं जाने उमन भी जानबेन कि हमने के आदिवासी नामसाई डिस्ट्रिक्ट में हमने के आदिवासी के ऊपर का होला और वो खामसाई ट्राइबल के छोकरा मन के जे मान भी कांड करेन उमन के सजा होबो लगे। मैं वीडियो बीच लंबा करना नहीं चाहता और आरो मन बीच ब्याह पाला होले वीडियो अनसब्सक्राइबर मार देवा और आरो मन के मोर बात के बेल लगला खोले अनसब्सक्राइबर मार दो, चैनल के दरकार नहीं है। जे मन हमें के सपोर्ट करे नहीं चालो मन प्लीज अनसब्सक्राइब मार कुन उल्टा पुल्टा कमेंट बोई कुन चल जावा, हमें कोनो खांटा फर्क नहीं पड़े। प्लीज एटलीस्ट दुई जन आदमी शेयर करा वीडियो के, मैं एटाई चाहना, ठीक है। तो मिलबे नेक्स्ट वीडियो में, till then keep me supporting guys. जय जोहार, जय आदिवासी।